जोहार मी श्रीमंत सुरू आपण पाहत आहात एस भारत न्यूज जनसामान्याचा आवाज बातमी आहे गडचिरोली शहरातून माओवाद पर्वाच्या समाप्तीची सुरुवात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे गडचिरोलीत उद्गार सर्वोच्च नेता भूपती सह एकसष्ट माओवाद्यांचे मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत सशस्त्र आत्मसमर्पण मुख्यमंत्र्याकडून गडचिरोली पोलिसांना एक कोटीचे बक्षीस जाहीर केले आता आपण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस हे मीडिया वार्ता करतायत ते आपण पाहूया तुम्ही करून घ्यायसाठी

माओवादाच्या विरुद्धची जी लढाई सुरू झाली आणि देशाचे गृहमंत्री माननीय अमितभाई शाह यांच्या नेतृत्वात माओवादापासून मुक्त भारत तयार करण्याची जी योजना सुरू झाली त्या अंतर्ग महाराष्ट्रामध्ये गेले दहा वर्ष आम्ही सातत्याने माओवादाच्या विरुद्ध एक प्रचंड मोठा लढा उभारला आणि आज तो लढा निर्णायक अशा पद्धतीनं त्या ठिकाणी समाप्तीकडे चाललेला आहे आज सोनू उर्फ भूपती यांच्या समवेत एकसष्ट जहाल माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलेला आहे सोनू उर्फ भूपती हा या संपूर्ण दंडकारण्यामध्ये माओवादाचा जो उदय झाला आणि विशेषतः या ठिकाणी आपल्या गडचिरोलीमध्ये अहेरी दलम असेल सिरोंचा दलम असेल पेरीमेली दलम असेल चामोर्शी दलम असेल किंवा या ठिकाणी टिपागड दलम असेल असे जे सगळे दलम तयार झाले आणि त्यातनं एक मोठी सशस्त्र सेना तयार झाली याचा बॅकबोन त्याचं ब्रेन या सगळ्या गोष्टी म्हणजे सोनू उर्फ भूपती होता आणि आज त्याच्या आत्मसमर्पणामुळे एक प्रकारे हा बॅकबोन संपलेला आहे मागच्या काळातल्या आत्मसमर्पणांमुळे उत्तर गडचिरोलीतला माओवाद आपण पूर्ण समाप्त केला होता आज दक्षिण गडचिरोलीतला माओवाद देखील आपण जवळपास समाप्त केलेला आहे आता फक्त कंपनी टेन याचे बोटावर मोजण्या इतके आठ दहा लोक अजून बाकी आहेत आम्हाला विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये ते देखील आता आत्मसमर्पण करतील कारण त्यांच्याकडे कोणी नेता उरलेला नाही त्यामुळे एक प्रकारे आज आपण गडचिरोलीतला माओवाद समाप्तीपर्यंत आणलेला आहे आणि गृहमंत्र्यांनी जे उद्दिष्ट ठेवलं होतं मार्च दोन हजार सव्वीसचं त्याच्या आधीच महाराष्ट्राने हे उद्दिष्ट पूर्ण केलं आहे मी विशेष अभिनंदन करेन या ठिकाणी आमच्या सी सिक्स्टीचं आमचे पोलीस अधीक्षक अप्पर पोलीस अधीक्षक या सर्वांनी आमच्या संपूर्ण पोलीस महासंचालक असतील आणि सर्व वरिष्ठांच्या नेतृत्वात एक अतिशय चांगली मोहीम केली गेले महिनाभर जवळपास वेगवेगळ्या पद्धतीनं चर्चा करून निगोशिएट करून जेरी आणून या ठिकाणी शेवटी भूपतीसारख्या एका अतिशय मोठ्या केडरला पॉलिटब्युरो मेंबरला सेंट्रल कमिटी मेंबरला या ठिकाणी केवळ तयारच केलं नाही तर त्यांनी जाहीर आव्हान करून टाकलं की आता माओवाद हा संपलेला आहे आता आपण याच्यातनं काही या ठिकाणी हासिल करू शकत नाही आणि म्हणून आत्मसमर्पण केलं पाहिजे आजच्या या घटनेमुळे नजीकच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात आता छत्तीसगडमध्ये देखील आत्मसमर्पण होईल अशी अपेक्षा त्यांच्या बोलण्यातनं आम्हाला जाणवली आणि एक प्रकारे आता नक्षलवाद किंवा माओवाद हा संपुष्टाकडे चाललेला आहे मी खरं म्हणजे माननीय मोदी साहेबांचं केंद्रीय गृहमंत्री श्री अमित भाई शहा यांचं आपली जी गृह मंत्रालय केंद्रीय आहे त्या सर्वांचं एम एच एचं <coughs> मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो की त्यांचं देखील खूप मोठ्या प्रमाणात सहाय्य या सगळ्यामध्ये आम्हाला झालेलं आहे आणि त्यातनं निश्चितपणे आजचा दिवस हा एक महत्त्वाचा ठरलेला आहे <coughs> खरं आहे की त्यांची इच्छा होती की मुख्यमंत्र्याच्या समोर आम्ही सरेंडर करू माझ्याशी ज्यावेळेस आमच्या सर्व वरिष्ठांनी चर्चा केली ते त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की त्यांनी जंगलात जरी बोलवलं तरी मी यायला तयार आहे पण जंगलाच्या जंगलाच्याऐवजी त्यालाच इकडे आणून आपल्या फोर्सेसने हे सरेंडर केलेलं आहे आणि म्हणूनच सगळे कार्यक्रम रद्द करून मी तडकाफडकी या ठिकाणी आलो कारण ही अतिशय महत्त्वाची घटना होती आणि या ठिकाणी आपल्या पोलिसांच्या शब्दाचा ट्रस्टचा देखील हा प्रश्न होता पोलिसांनी हे सांगितलं होतं की मुख्यमंत्री स्वतः येऊन हा सरेंडर करतील आणि म्हणून मी या ठिकाणी आज आलो आज बहुत महत्वपूर्ण घटना है देश के प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में 2014 से देश में माओवाद के खिलाफ जो एक लड़ाई शुरू हुई थी और हमारे गृह मंत्री अमित भाई शाह इनके नेतृत्व में मार्च 2026 तक इस देश में माओवाद को समाप्त करने का जो संकल्प लिया गया था उसमें महाराष्ट्र ने बहुत बड़ी पहल की है 2014 से लगातार हम लोग एक लंबी लड़ाई माओवाद के खिलाफ लड़ रहे एक और गांव-गांव तक विकास पहुंचाकर लोगों में विश्वास जगाने का काम हमने किया है और साथ में हमारे पुलिस दल ने विशेष रूप से हमारी सी सिक्सटी ये जो यहाँ की बटालियन है हमारी पुलिस की उन्होंने बहुत अच्छे तरीके से कार्रवाई कर डीप फॉरेस्ट में जाकर सुदूर जंगलों में जाकर बहुत ही डिफिकल्ट टेरेन में जाकर माओवादियों के साथ प्रत्यक्ष युद्ध करके उनको न्यूट्रलाइज करना उनको अरेस्ट करना और उनको आत्मसमर्पण के लिए बाध्य करना ऐसी एक लड़ाई चलाई और जिसके चलते बड़े पैमाने पर माओवादियों के ध्यान में आया कि जो स्वप्न लेकर वो माओवाद के में शामिल हुए थे वो स्वप्न समाप्त हो चुका है और अब भारत के संविधान ने जो व्यवस्था निर्माण की है उस व्यवस्था में वापिस आना यही उनकी भलाई के लिए सिद्ध होगा और धीरे धीरे इसकी शुरुआत हुई एक जनवरी को मैं यहाँ पर था और एक बड़े केडर तारक का इन्होंने आत्मसमर्पण किया और मैं ऐसा मानता हूँ कि वो भी एक मील का पत्थर साबित हुआ और आज जो सोनू उर्फ भूपति इन्होंने आत्मसमर्पण किया है उनके साथ साठ लोगों ने आत्मसमर्पण किया है ये सारे नक्सलवाद में माओवाद में लिप्त ऐसे बड़े कैडर हैं और विशेष रूप से सोनू उर्फ भूपति ये और इनके भाई किशन जी ये दोनों इस माओवाद को बड़ा करने में इसकी रीढ़ की हड्डी के रूप में काम करते थे 2011 में किशन जी के का न्यूट्रलाइजेशन हुआ उसके बाद एक बड़ी कमान ये सोनू उर्फ भूपति इन्होंने संभाली हुई थी ये आइडियोलॉजिकल भी वॉरफेयर करते थे और साथ साथ ज़मीनी वॉरफेयर में भी रिक्रूटमेंट करना ट्रेनिंग देना स्ट्रैटेजी करना हमले करना ये सारी चीज़ों में यही एक प्रमुख थे और पिछले एक महीने से इनके साथ हमारी पुलिस की बातचीत चल रही थी अलग अलग माध्यमों से इनको एक तरफ कन्विंस भी किया जा रहा था कि आपने मुख्य धारा में लौटना चाहिए और दूसरी जगह ऑपरेशंस के माध्यम से उनको ये बाध्य भी किया जा रहा था कि अगर आप नहीं लौटेंगे तो हम लोग ऑपरेशन बंद नहीं करने वाले हैं हम लोग धीरे धीरे या तो अरेस्ट करेंगे या न्यूट्रलाइज करेंगे और जब इस परिस्थिति को उन्होंने समझा तो उन्होंने भी ये फैसला किया और प्रकट रूप से उन्होंने पूरे केडर में यह भूमिका ली कि हम लोगों ने युद्धबंदी करनी चाहिए और आत्मसमर्पण करना चाहिए और कुछ लोगों ने उसका विरोध भी किया लेकिन बड़े पैमाने पर माओवादी कैडर पर उनका एक प्रभाव है उन्होंने तैयार किए हुए सारे कैडर हैं इसलिए उनको समर्थन भी मिला और उन्होंने यह फैसला किया कि महाराष्ट्र की पुलिस के सामने साठ लोगों को 61 लोगों को लेकर मैं आत्मसमर्पण करूंगा आज उन्होंने आत्मसमर्पण किया है इससे माओवाद की रीढ़ की हड्डी आज टूट गई है महाराष्ट्र में गढ़चिरौली में माओवाद समाप्त हो चुका है केवल एक कंपनी टेन बची है जिसमें केवल आठ से दस लोग बचे हैं और हमको लगता है आने वाले दिनों में चूंकि वो भी लीडरलेस है कोई लीडर उनके पास नहीं है छोटा कीडर है वो भी आने वाले दिनों में आत्मसमर्पण करेंगे या फिर हम लोग उनके ऊपर कार्रवाई करेंगे तो मुझे लगता है कि जो गृहमंत्री जी ने प्रधानमंत्री जी ने एक मियाद रखी थी उससे बहुत पहले महाराष्ट्र की पुलिस ने सफलता के साथ ये कार्य किया है और अब जो भी बातचीत उनके साथ हो रही है उससे ये पता चलता है कि उनके आने के कारण बहुत बड़े पैमाने पर देश में छत्तीसगढ़ हो तेलंगाना हो केडर अब आत्मसमर्पण करने के मूड में है और आने वाले दिनों में बड़े पैमाने पर यह आत्मसमर्पण हमको देखने को मिलेगा मैं ऐसा मानता हूँ कि जिस प्रकार से भारत सरकार ने प्रधानमंत्री जी हैं गृह मंत्री जी हैं एम एच ए है आई बी है, है, है इन लोगों ने भी और हमारे सेंट्रल फोर्सेस हैं इन लोगों ने भी इसमें हमारी पुलिस को हमारी इंटेलिजेंस को हमारी सी सिक्सटी को मदद की है मैं उनका भी आभार व्यक्त करता हूं। और एक बहुत अच्छा कार्य करने के लिए आज मैंने हमारे गढ़चिरोली पुलिस को एक करोड़ रुपए का पुरस्कार जाहिर किया है निश्चितपणे आता बंदुकी नक्षलवाद हा संपत आला है संपले है संपतो है पूड़ा चैलेंज हा शहरी नक्षलवाद है कारण हे शहरी नक्षलवादी माओवादी भारताचं संविधान मानत नाही भारताच्या संविधानाने तयार केलेल्या संस्था या डिस्मेंटल करून अराजकतेचं राज्य आणण्याकरता आमच्या तरुणाईच्या डोक्यामध्ये ते भाव रोपित करण्याचा प्रयत्न हे करतायत आणि म्हणूनच महाराष्ट्र पहिलं राज्य आहे जेणे दोन हजार अठरा साली अर्बन नक्षलच्या नेत्यांना मोठ्या प्रमाणात अटक केली आणि आज जो दिवस आपण पाहतोय त्याच्यात तेही एक महत्वाचं काम आहे की हे जे सगळे नेते आपण अटक केले त्यामुळे एक जे अर्बन कव्हर आणि एक प्रकारचा लॉजिस्टिक सपोर्ट जो या सगळ्या माओवाद्यांना मिळत होता तो कमी झाला आणि त्यामुळे त्यांचं आत्मसमर्पण झालं आता येत्या काळातली लढाई ही संविधान विरुद्ध या ठिकाणी शहरी माओवादी अशा प्रकारची आहे पण संविधानच जिंकेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेली व्यवस्थाच जिंकेल आणि या शहरी माओवाद्यांना आणि अराजकतावाद्यांना आम्ही पराजित करू हा विश्वास मी व्यक्त करतो बघा आता वेगवेगळ्या प्रकारचे सॉफिस्टिकेटेड वेपन्स त्यांनी दिलेले आहेत हे वेपन्स कुठनं कुठनं आलेले आहेत याची माहिती येत्या काळामध्ये आम्ही माहिती करून घेऊ काही माहिती आहे वैलिडेट करावी लगते ती वैलिडेट जावा अशा बाबी बोलना ही योग्य हो होना नहीं देखिए ऐसा है कि जो हमारी बातचीत उनसे चल रही थी उस समय मुझे हमारे सारे वरिष्ठ अधिकारियों ने कहा कि वो ये चाहते हैं कि महाराष्ट्र में आके आपके सामने वो इस प्रकार से सरेंडर करे तो मैंने उनको कहा कि आप उनको हाँ कहिए अगर आवश्यकता पड़ी तो मैं जंगल भी आने को तैयार हूँ क्योंकि इतना बड़ा केडर अगर आत्मसमर्पण करता है तो ये बड़ी बात है लेकिन हमारे पुलिस ने उनको गढ़चिरौली में लाकर यहाँ पर उनका आत्मसमर्पण किया है देखिए माओवाद के खिलाफ की लड़ाई में हम सब एक हैं चाहे वो छत्तीसगढ़ हो चाहे महाराष्ट्र हो चाहे तेलंगाना हो हम एक दूसरे के साथ कोऑर्डिनेशन में ही काम करते हैं इससे पहले भी हमारी सी सिक्सटी ने अबू जमाड़ के जंगलों में अंदर तक जाकर 50-50 किलोमीटर तो दूर तक जाकर कार्रवाइयाँ की है क्योंकि इसमें जिस प्रकार से लीड मिलता है जिसको लीड मिलता है वो जाकर कार्रवाई करता है अगर इसमें इंफॉर्मेशन लीक हो गई तो कार्रवाई नहीं हो सकती ये लोग आपको पता है जंगलों के राजा है इनको जंगल पता है ये जंगलों से बराबर भाग जाते हैं अब चूंकि बहुत दिनों से हमारी जो पुलिस है वो भूपति के साथ संपर्क बनाए हुए थी और विशेष रूप से तारक का जो भूपति की पत्नी भी है और एक बहुत बड़ी केडर भी है इन्होंने एक जनवरी को महाराष्ट्र में आत्मसमर्पण किया उनके साथ के लोगों ने आत्मसमर्पण किया उसके बाद हमारी पुलिस ने और हमारे प्रशासन ने जिस प्रकार का बर्ताव उनके साथ किया जिस प्रकार से उनको एक ट्रस्ट तैयार किया एक धाड़स दिया उससे उन्होंने भी एक संकेत अपने तरीके से दिया कि ये कोई गलत इस प्रकार के संकेत नहीं है यह सचमुच हम सबको देश की मुख्य धारा में लाना चाहते ये उसके लिए महत्वपूर्ण हुआ और उनके आत्मसमर्पण से छत्तीसगढ़ तेलंगाना सभी को फायदा होगा नहीं दे, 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 देखिए मैं ऐसा कहता हूँ कि ये कोई हमारे लिए आ, कोई श्रेयवाद की लड़ाई नहीं है मैं ऐसा कह सकता हूँ आपकी बात सही है वो पेदापल्ली से है इसलिए ओरिजिनली तेलंगाना से है लेकिन इस सारे जंगल में जो पूरे केडर तैयार हुए उसमें उनका हाथ रहा है और जैसा मैंने ये कहा कि लगातार हमारे सरकार की नीति इस संदर्भ में बहुत ही कंसिस्टेंट रही है सबने देखा किस प्रकार से हमने माओवादियों का आत्मसमर्पण किया किस प्रकार से उनको घर और नौकरियां दी किस प्रकार से जो जो कबूल किया था वो उनको दिया हमने समर्पित माओवादियों की शादियां लगाई हमने उनको लॉइड स्टील जैसी कंपनी में नौकरी दी आज पचास पचास हजार रुपये की तनख्वाह पर वो नौकरी कर पा रहे तो एक विश्वास उनके मन में तैयार हुआ कि ये केवल भाषण में देश की मुख्य धारा में लाने की बात नहीं करता है महाराष्ट्र में देश की मुख्य धारा में लाने का काम हुआ है और इसलिए वो लोग यहाँ आए मैं ऐसा नहीं कहूँगा कि किसी सरकार के ऊपर उनका विश्वास नहीं इसलिए वो यहाँ आए उनको ये पता था कि यहाँ आने के बाद एक अच्छा बर्ताव इससे पहले भी हुआ है और अब भी होगा अजून खूप घाईचं होत आहे इतक्या लवकर हे इंट्रोगेशन संपत नाही परवा रात्रीपासनं ते सुरू झालेलं आहे आजचा हा कार्यक्रम आहे त्यामुळे पंधरा दिवस महिनाभर या सगळ्या गोष्टी चालतात त्यातनं हळूहळू त्याच्या जे काही लिंकेजेस आहेत त्या तयार होतात त्याच्या सगळ्या चेन जुळतात आणि त्यातून जी काही माहिती आहे ती आपल्यासमोर स्पष्ट येते कोणीही सांगितलेली सगळी माहिती ही आपल्याला खरी मानता येत नाही त्याच्याकरता आवश्यक ते पुरावे देखील आपल्याला जमा करावे लागतात ते सगळं झाल्यानंतर पोलीस विभाग या संदर्भातलं सत्य हे एम एच एला आणि आपल्याला सांगेल थँक्यू अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा 朱哈。So